चलिए हम लोग जीने की तरीका और सोचने और विचार करने के तरीका को हम लोग बदलते हैं। जो बरसों से हम लोग जिस तरह से जी रहे हैं और जिस प्रकार से हम लोग रह रहे हैं, उसमें परिवर्तन करते हैं और परिवर्तन के द्वारा अपनी ज़िंदगी को कैसे हम बेहतर और उन्नत बना सकते हैं। और हमारे विचार में बरसों से जो कमज़ोरी टाइप का सोच है, जो हमारे जीवन को कमज़ोर करता है, हमारे पारिवारिक जो दशा है, उस दशा को अच्छा और बेहतर करने के लिए जो हमारा सोच और विचार होना चाहिए, वो है कि नहीं, हमको जानना चाहिए। और विचार करते हुए हमको इसी प्रकार से बैठ के हम एक दूसरे को, जानकार व्यक्ति से हम लोग जानकारी हासिल करते रहेंगे, ताकि हम लोग सफल और खुश मिजाज ज़िंदगी व्यतीत कर सकते हैं। लेकिन अक्कुन नंगा गे नमा गे आगे तरा बरना रई, से ले नमा गे धर्मन मल्ला अम्बना, काम मलते रओ और नलख हूँ नम्है समाज ही मलते रओ। इन्दम बाकी कत्थन मुंजन दे। बरआ ती एमा गे बहुत ही खुशी लग्गा लगी। निम्है लेखा भाई बहिन आयो बाबारिन एरा ती। एन्ने लेखा नम्है समाज नू इन्ना ओक्कना जरूरत रई। और नम्है जो आपसी बात विचार और नम्है आपसी जो भी समाज ही प्रति रई, अदिन नमा गे प्रेम और स्नेह कमओत, ताकि नमा गे इन्ना ओन्टोन टालर ही ओक्कना जरूरत रई। इन्ना हर चीजन नमा गे तभी बछाबआ ओंगोत कि नाम गुसन ओक्कोत। इन्ना नाम मल ओक्कना चलते इन्ना बहुत सा कत्थन इन्ना बल्ला लक्कादत। से अदिगे इन्ना नमा गे खुद भी एरा लगदत कि हुरमी तरा नमा गे तितर बितर मना लक्की रई, हुरमी तरा नम्है चीज बछरआ लक्की रई, हुरमी नम्है लुप्त मना लक्की रई। तो इन्ना नम्है सोचना रई कि एन मलकन, एंग्है, एन एन्दरा हिकदन और एंग्है बगल वाला ने हिके और एंग्है समाज वाला ने हिकनर और इन्ना नमा अख़ना जरूरत रई। काहे कि नाम इन्ना छोटे छोटे कत्था नू, छोटे छोटे बात नू नाम आपस नू तनासही मनदत और तनासही मन के बाद नम्है गे ओन्टे विवाद गही अन्नी मनी काली और नाम ओन्टे मतभेद मनदत कादत। आद असन मतभेद बनी काली तो नम्है समाज खतरी, नम्है धर्म खतरी और नम्है खुद ही खतरी बहुत बड़ा नुकसान गही घड़ी हिके। इन्ना हुरमी तरती नमन तोड़ना ही प्रयास नना लक्की रई। सरकार भी तोड़ा लक्की रई और दूसरे समाज तरती नम्है मइय्याँ तोड़ना ही प्रयास नना लक्की रई। जगह जगह ती नम्है मइय्याँ हमला मन्ना लक्की रई। ई चीजन नाम ओक्कोत, इजोत और इन्नम तब ओन्टे दूसरे से कत्था बरो, मेनोत, खोजोत, तब नाम अदिन बछाबआ ओंगोत। इन्ना नम्है आयो बगर बरनर, बहिना बगर बरनर और नम्है मइया बगर बरनर। अदिन इन्ना नम्है महिला सुरक्षा नना गे इन्ना नम्है बबस मल बरदस, नम्है आयो मल बरओ, नम्है बहिन मल बरओ। तो अदिन ने सुरक्षा ननो? तो अन्ने आलर लेखा इन्ना नीम ही एड़पा नू कत्था उइया ओंगदर कि एम कादम असन बरना चाही, भइस रअस, बबस रअस, एन्देर कत्था मनी, एन्देर मला, अक्कुन नमा गे इसन एम बरचकादम, मालिया, एन्देर सोच बरचकादम, सच गही बरचकादम, कि गलत सोच नू बरचकादम। इस्ता आयो बबर एंग्है जो भी रअनर, भाई रअनर, बबर रअनर, बरना चाही कि एंगदा बगर उक्कनर, चाहे एंग्है ख़द्द उक्की रई, चाहे एंग्है बहिन उक्की रई, ईर एन्देर बआ बरचकनर।